कहा जाता है कि सोमवार के पावन दिन भोलेनाथ की यह दिव्य व्रत कथा यदि श्रद्धा और शांत मन से सुन ली जाए तो जीवन का अंधकार धीरे धीरे मिटने लगता है। सोमवार केवल एक दिन नहीं है, यह शिव से जुड़ने का पावन अवसर है। वे शिव जो सृष्टि के आरंभ में भी हैं और अंत में भी विराजमान रहेंगे, जिनका नाम लेते ही मन का भार हल्का हो जाता है और जीवन की दिशा बदलने लगती है। कहा जाता है कि जब मनुष्य चारों ओर से हारने लगता है, उपाय करते करते थक जाता है और जब सारे रास्ते बंद हो जाते हैं, तब भोलेनाथ की कथा मनुष्य के जीवन में प्रवेश करती है। आज की यह कथा केवल सुनने के लिए नहीं है, यह उन आत्माओं के लिए है जो कष्ट में हैं, जो भीतर से टूट चुके हैं और जो शिव को सच्चे मन से पुकार रहे हैं। प्यारे बंधु, कथा को अधूरा न सुने, क्योंकि अधूरी कथा केवल शब्द बनकर रह जाती है, और जब कथा पूरी श्रद्धा से सुनी जाती है तो वह जीवन में परिवर्तन बनकर उतरती है। क्या पता इस कथा का कोई एक वाक्य, कोई एक भाव आपके दुखों को हर ले, आपकी पीड़ाओं को शांत कर दे और आपको एक नई राह दिखा दे। इसलिए शांत मन और पूर्ण श्रद्धा के साथ इस शिव कथा में प्रवेश कीजिए, क्योंकि अब जो आप सुनने वाले हैं वह केवल कथा नहीं है, यह भोलेनाथ की कृपा का द्वार है। लेकिन दर्शक बंधुओं, कथा आरंभ करने से पूर्व एक अत्यंत महत्वपूर्ण बात अवश्य जान लें। हमारे गरुड़ पुराण में स्पष्ट कहा गया है कि किसी भी दिव्य कथा या शास्त्रीय उपदेश को बीच में छोड़ना उचित नहीं माना जाता। कथा को अधूरा छोड़ना केवल पुण्य से वंचित होना ही नहीं, बल्कि मन में संदेह और अधूरापन भी छोड़ देता है, और यही अधूरापन व्यक्ति के जीवन के कार्यों में भी अधूरापन बनकर दिखाई देता है। इसलिए शास्त्रों में कहा गया है, कथा को सदैव अंत तक अवश्य सुनना चाहिए। तो आइए दर्शक बंधुओं, पूर्ण श्रद्धा, विश्वास और एकाग्रता के साथ सूर्य भगवान की इस दिव्य और कल्याणकारी कथा में प्रवेश करें। प्यारे बंधुओं, एक छोटी सी गुजारिश है, हमारे इस चैनल ज्ञानवर्धक कथा को कृपया सब्सक्राइब जरूर कर लें। कहा जाता है कि जब घर में कोई पावन कथा शुरू होती है तो लोग अपने रिश्तेदारों और पड़ोसियों को जरूर बुलाते हैं। तो आप भी इस पवित्र कथा को अपने रिश्तेदारों और मित्रगणों के साथ अवश्य शेयर करें, ताकि आपको इस कथा का पूर्ण लाभ प्राप्त हो सके। अब आइए पूरे श्रद्धा और विश्वास के साथ सूर्य भगवान की इस पावन और दिव्य कथा को आरंभ करते हैं। 5 वर्ष पहले की बात है। उस समय भारत भूमि पर एक अत्यंत वीर, प्रतापी और न्यायप्रिय सम्राट का राज्य था, जिनका नाम था महाराज विक्रमादित्य। उनका राज्य इतना विशाल था कि चारों दिशाओं में उनका यश फैला हुआ था। दूर दूर तक लोग उनके न्याय, वीरता और धर्म के लिए उन्हें आदर्श मानते थे। उनके शासन में प्रजा पूरी तरह सुखी थी। किसान अपने खेतों में हंसते खेलते काम करते थे। नदियां अपने जल से प्राणियों को जीवन देती थीं और जंगलों में जानवर शांतिपूर्वक विचरण करते थे। राज्य में किसी प्रकार का अन्याय, अत्याचार या अन्य असमानता का नामो निशान तक नहीं था। राजमहल अपने आप में वैभव और भव्यता का प्रतीक था। उसके दीवान खाने में सोने चांदी के आभूषणों से सजी छतें थीं, रत्नों से जड़े हुए भव्य द्वार थे और हर कोने में सजावट और सुविधा का अद्भुत मिश्रण था। महारानी पद्मावती अत्यंत सुंदर, सुशील और धार्मिक स्वभाव की थी। उनका हृदय इतना कोमल था कि वे राज्य की प्रत्येक प्रजा को पुत्र समान मानकर उनका पालन पोषण करती थी। राजा और रानी दोनों अपनी प्रजा के सुख दुख में बराबर के भागीदार थे, और इसी कारण राज्य में सबका जीवन आनंदमय और सुरक्षित था। पर कहते हैं ना, मनुष्य के जीवन में चाहे सब कुछ हो, फिर भी एक ऐसा दुख होता है जो भीतर ही भीतर उसे चीरता है। राजा विक्रमादित्य के कोई पुत्र नहीं था। यद्यपि उनकी 7 सुंदर और बुद्धिमान पुत्रियां थीं, जो महल के आंगन में खेलती, हंसती, फूलों की माला बनाती और पिता के चरणों में झूलती, तब भी राजा के हृदय में एक गहरी टीस उठती। काश मेरे जीवन में एक पुत्र होता। राजा अक्सर रात को जागकर ध्यान में बैठते। वे सोचते, मेरे बाद यह विशाल राज्य किसके हाथ में जाएगा? कौन इस वंश को आगे बढ़ाएगा? यह चिंता उनके मन को दिन रात घेरे रहती थी। कभी कभी वे अपनी भावनाओं को प्रकट करते हुए महारानी पद्मावती से कहते, हे प्रिय,
भले हमारे पास यह 7 सुंदर पुत्रियां हैं, पर पुत्र का अभाव मेरे मन को एक अदृश्य पीड़ा देता है। राजा और रानी दोनों ही परम भक्त थे। उनका हृदय भगवान शिव और माता पार्वती की भक्ति में पूर्ण था। पुत्र प्राप्ति की कामना से उन्होंने अनेक वर्षों तक दान दिए, तपस्या की, सेवा की, यज्ञ करवाए, मंत्रोच्चारण और पूजा पाठ किया, परंतु समय बीतता गया और उनकी गोद सूनी ही रही। धीरे धीरे राजा का मन उदास रहने लगा। प्रजा भी उनके दुख को महसूस करने लगी और सोचने लगी कि आखिर उनके राजा को उत्तराधिकारी क्यों नहीं मिला। एक दिन राजा अत्यंत दुख और चिंता के साथ अपने महल में अकेले बैठे थे। उनका मन ऐसे विचारों से भरा था जैसे आकाश में बादल घने हो रहे हो। उसी रात जब वे विश्राम कर रहे थे, उन्हें एक दिव्य स्वप्न में एक साधु के दर्शन हुए। साधु के मुख पर अद्भुत तेज था और उनकी दृष्टि इतनी दिव्य थी कि देखने वाले का हृदय प्रफुल्लित हो जाता। साधु ने कहा, हे राजन, तुम्हें पुत्र नहीं मिला, यह केवल पूर्व जन्मों के कर्मों के कारण है। परंतु यदि तुम भगवान शिव और माता पार्वती की दिव्य कथा का श्रद्धा से श्रवण और वाचन कराओगे तो तुम्हें निश्चित ही पुत्र प्राप्त होगा। राजा की नींद खुल गई। उनका हृदय आशा और उल्लास से भर उठा। उन्होंने तुरंत यह दिव्य स्वप्न महारानी पद्मावती को सुनाया। रानी ने कहा, यह भोलेनाथ का संकेत है। यह केवल संयोग नहीं बल्कि ईश्वर की इच्छा है। हमें अवश्य इस कथा का आयोजन करना चाहिए। राजा ने तुरंत अपने गुप्तचरों को आदेश दिया कि पूरे राज्य में खोजकर ऐसे शिव भक्त को बुलाया जाए जिसकी वाणी में सच्ची भक्ति और श्रद्धा हो। कई दिनों की खोज के बाद एक महान और ज्ञानी शिव भक्त ब्राह्मण को राजमहल में लाया गया। उनका सम्मान पूर्वक स्वागत हुआ। राजमहल में भव्य मंडप सजा, शिवलिंग की स्थापना की गई और उस दिव्य कथा का आयोजन आरंभ हुआ। 7 दिनों तक कथा चली। राजा और रानी ने पूर्ण श्रद्धा और एकाग्रता के साथ कथा सुनी। यज्ञ हुए, दान दिया गया, भंडारे आयोजित हुए। जैसे ही कथा पूर्ण हुई, राजमहल में अद्भुत शांति और आध्यात्मिक वातावरण फैल गया। कुछ ही समय बाद महारानी पद्मावती गर्भवती हुई। यह समाचार सुनकर राजा की आंखों से अनायास ही आंसू बह निकले। उन्होंने भोलेनाथ का धन्यवाद किया और प्रतिज्ञा की कि वे जीवन भर उनकी भक्ति में लगे रहेंगे। समय आने पर महारानी ने एक सुंदर, तेजस्वी और बुद्धिमान पुत्र को जन्म दिया। पूरे राज्य में उत्सव का माहौल बन गया। कैदियों को मुक्त किया गया, निर्धनों को दान दिया गया और भव्य यज्ञ का आयोजन हुआ। नवजात राजकुमार का नाम रखा गया चंद्रकेतु। समय के साथ राजकुमार बड़ा होने लगा, परंतु राजा से एक भूल हो गई। जिस भक्ति और तपस्या के कारण उन्हें पुत्र मिला था, उसी भक्ति में धीरे धीरे कमी आने लगी। पूजा पाठ, यज्ञ और दान कम होने लगे। राजा ने सोचा, अब सब ठीक है, पुत्र तो मिल गया। उधर राजकुमार जीवन की सुख सुविधाओं और महल की भव्यता में लिप्त होकर गलत संगत में पड़ने लगा। कुछ स्वार्थी और चालाक लोग उसके कानों में भ्रम और अधर्मी विचार डालने लगे। धीरे धीरे उसका स्वभाव बदलने लगा। उसने सेवकों और सैनिकों पर अत्याचार करना शुरू कर दिया। निर्दोष लोगों को दंड दिया और न्याय की अवहेलना करने लगा। प्रजा दुखी हुई। माताएं और बहनें न्याय की गुहार लगाने लगी। राजा विक्रमादित्य का हृदय टूटने लगा। एक रात वे रोते हुए बोले, हे भोलेनाथ, क्या मैं कहीं भूल गया? क्या यही मेरा परिणाम है? उसी रात उन्हें फिर वही दिव्य साधु स्वप्न में दिखाई दिए। साधु ने कहा, राजन, तूने वर तो ले लिया, पर व्रत निभाना भूल गया। भक्ति और धर्म को छोड़ देने के कारण तेरा पुत्र अधर्म के मार्ग पर बढ़ गया। राजा को अपनी भूल का पूर्ण एहसास हुआ। अगले दिन उन्होंने सिंहासन से उतरकर साधारण वस्त्र धारण किए और नंगे पांव शिवालय पहुंचे। उन्होंने दिन रात तपस्या की, उपवास रखा और सच्चे मन से क्षमा मांगी। पूरे राज्य में फिर से भक्ति और धर्म का वातावरण बन गया। राजा के बदलते रूप और उनके जीवन के प्रति गंभीरता का असर राजकुमार पर भी हुआ। उसे अपने किए हुए कर्म याद आने लगे। एक रात उसने स्वप्न में दिव्य संदेश सुना, शक्ति बिना धर्म के विनाश का कारण बनती है। अगले दिन राजकुमार शिवालय पहुंचा और अपने पिता के चरणों में गिर पड़ा।
उसने अपने अपराध स्वीकार किए और पश्चाताप किया। राजा ने उसे उठाकर कहा, पुत्र, गलती का स्वीकार ही सुधार की पहली सीढ़ी है। राजकुमार ने शिवलिंग के सामने सिर झुकाया और सही मार्ग पर चलने का संकल्प लिया। धीरे धीरे राजकुमार बदल गया। उसने अत्याचार छोड़ दिए और न्याय करना शुरू किया। प्रजा में फिर से विश्वास लौट आया। एक रात राजा और पुत्र दोनों ने स्वप्न में साधु को देखा। साधु ने कहा, अब तुम्हारा व्रत पूर्ण हुआ। याद रखना, भगवान को पाने के बाद भी भक्ति और धर्म का पालन जीवन भर करना होता है। राज्य में फिर से धर्म, न्याय और शांति स्थापित हो गई। राजा विक्रमादित्य संतुष्ट और प्रसन्न थे। उनके हृदय में संतोष और दिव्य आनंद की अनुभूति हुई। यह कथा हमें सिखाती है कि भगवान को केवल आवश्यकता के समय नहीं, बल्कि जीवन भर स्मरण करना चाहिए। व्रत, भक्ति और धर्म का पालन निरंतर होना चाहिए। यही मानव जीवन की वास्तविक सफलता और सुख का रहस्य है। प्यारे बंधु, कथा समाप्ति के पश्चात यदि साथ में मंत्र का श्रवण भी किया जाए तो जीवन धन्य हो जाता है। कहा जाता है कि यदि हम भोलेनाथ भगवान शिव का पावन मंत्र पूरी श्रद्धा, निष्ठा और प्रेम के साथ 108 बार ध्यानपूर्वक सुन लेते हैं तो हमारा जीवन धन्य हो जाता है। भगवान शिव की कथा सुनने के पश्चात जब शिव मंत्र का श्रवण एकाग्र मन से किया जाता है तो जीवन की अनेक बाधाएं धीरे धीरे समाप्त होने लगती हैं। कहा जाता है कि इससे कर्ज से मुक्ति मिलती है, रोग और दोषों का नाश होता है और जीवन में शांति, शक्ति, सकारात्मक ऊर्जा और आध्यात्मिक बल का प्रवेश होता है। इसलिए प्यारे बंधु, पूरे विश्वास और भक्ति भाव से भोलेनाथ भगवान शिव के मंत्र का श्रवण अवश्य करें। प्यारे बंधु, अब हम भगवान शिव के पावन मंत्र का श्रवण शुरू करने जा रहे हैं। आप भी अपने जीवन में सुख, शांति और कल्याण के लिए इस मंत्र को ध्यान पूर्वक अवश्य सुने। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय धनं देहि। ओम शंकराय नमः। ओम नमो भगवते शिवाय
ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ
शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय
शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय
भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ
शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ
शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय
शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ
शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ
भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ
ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ
शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय धनं देहि। ॐ शङ्कराय नमः। ॐ नमो भगवते शिवाय